बताओ और कितना रन मारियो न 150-200 रन अकेले मार दियो का कितना बढ़िया 99 रन मार लियो। वो तो पैरवा माहियोर कर मार के बोल्ड कर दिलो हमरा देखबे कर ली कैसे गोसवा में बैट उठ पूरा बिग बाग दिलियो हम नहीं तो देखिए रह ली तोनी कैसे सब बॉलरों के पूरा घटोर के मार ले लियो अकेले पूरा मैचवा पन घोपा में मिले ले लियो यार हम मार के तो हिलकोरबे करते लियो कि देखिए लो भी तोने की बहुत ज्यादा कैच उच हमार छूट रहो हल जे हमार कैचवा ले जाओ वही छतिया भरे लोग हड़ जाओ लेकिन का फायदा होलो हमार सब बॉलरों ने एकदम रनवा के खुद ही चावल तरी छितार दिलो यार। हम बार बार बोलियो जॉर्डनवा के कैसा बॉलिंग कर ली वाइड यॉर्कर बिग नहीं यार वो खाली छक्के चौवा पिटाओ हम बोले कैसा टूटल कवाड़ी तरी बॉलिंग कर रही है चल ड्रेसिंग रूम में तोरा पेंसिलिया से 3 बार भोका यू पिठिया में हम यहाँ देहिया के ऐठन दूर करे लगे पूरा बिको सोल के गोली खा के मार रहियो आ तू यहाँ पूरा रनवा के डकैती करवैले ही। एक तो स्टोक्स भाई के हमरा समझे मैंने अब आओ देखो न ताओ शुरुए में आके एकदम चलनिया से पूरा चाले लगलो धड़ धड़ा के और तो और बॉलिंगों में भोको कैचवो देखबे कर लो भी कैसे पूरा सूत सात के ले को हमरा तो यही नहीं पता चल लो यार कि क्रिकेट हो लो कि कोटा भरे के स्कीम देख रहे लो भी कैसे स्मिथ भाई के बैट्समैन सब थोड़ा थोड़ा रन बुकट के जा रहे हल। अरे गेल भाई तो कोचवा हमने पहले ही समझा दिलो हल कि केकरो में मैचवा लपोरना नहीं हो सब थोड़ा थोड़ा जो रन दे के अभी तो नहीं सब और तो और कोचवा पूरा फायर हो गलो हमने के प्लेयर 1 पर बोले लो कैसे कैच उच ले भाई लूर ढंग नहीं हो का हाथवा में पूरा तेल उल घसड़ ले रही का जब फटाक सुना फिसल जाओ कैचवा तो नहीं से हम बोले लियो जाए दे फिसल गलो तो बोले लो है जाए कैसे दियो यूनिवर्स बॉस के कैच छोड़ो यार देखा जितना लंबा लंबा टोटल बन गलो हम बोले टेंशन मत ले स्टोक्सवा देख खकुआ के पैड पहन रहो इटा भोरतो सब बोल रन कर वही होलो हमने जीत भी गेलियो कोचवा पूरा धक चुकाए लगलो खुशी से बोले लगलो पहुंच सकियो अगला मैचवा खाली तो बढ़िया रन रेट से जीत ओकर बाद कौन टीमा के चिल्फी कवाड़ के प्लेऑफा में डंका बजाना वो सब हम समझ लेबो और तो और कोचवा बोले लो स्टोक्सवा के कि तू ही तो मैन ऑफ द मैच बनली 2 बार बैक टू बैक तोरे पर पूरा टीमा के नाज हो तो तू टीमा के नाज बाबाई तो एक मैचवा में और गबच दे पूरा मार के। अरे ऐसे कैसे प्लेऑफ के डंका बज जी तो स्मिथ भाई हमने यहाँ दतमन चबाई थोड़े ले अरे वो तो सब बॉलरवन फोकल बेलना तरी पिटा गलो तब ना मैचवा हार गलियो। हम पूछलियो गेल भाई से कि का लो तोर मंत्रती तंत्र के बोले लगलो कि इतना रन बना लो फिर भी तोनी के मंत्रती तंत्र के जरूरत पर लो बॉलिंग लाइनअप चेंज कर थोड़ा तो हम बोले लियो कि केकरा खिला दियो कोटरेलवा खिला दियो ते बतिया ओकरा गड़ल नजरिया से देख लो अबरी तो और मार के पूरा गलफड़वा में दर्द उठा दे तो लो कर अनिल चा के भी देखा लियो कि सब बॉलरवन के एकदम पूरा कचोटले हलो हम समझ गेलियो कि आज एक पूरा खाटा मीठा सुन तो गेल भाई के भी देखा लियो कि पूरा उन्हें अपन टोपी भी पूरा बीगे लगलो जर्सी उर्सी बीगे लगलो पूरा पनपना लो बोले चल प्रैक्टिस करे चल अभी भी मौका हो तो तू जानवे करे राहुल भाई कैसे हम यूनिवर्स बॉस हियो हमारा दौगे के कोई जरूरत नहीं हो देखबे करे भी खड़े खड़े गोड़वा टिंगार के छक्का मारे पार हो जाओ 1000 छक्का ऐसे ही मार दिलो का T20 में मुंडे तो भिन भिना दिलो यार सब शतक से चुक लियो मैन ऑफ द मैच से चुक लियो मैचो तिलहंडी में चल गलो छोड़ मटियाओ शीश गरम पानी करे जार लियो अभी पूरा देहिया सेकबो दौड़ के टटुआ गेले हो और अगला मैच में फिर खदेड़ के मारबो ठीक होते वीडियो अच्छा लगलो तो खूब शेयर कर तो नहीं बाद बाकी पूरा मजा कर और का।